राम राम जी सारा ने, स्वागत है थारो एक और नए व्लॉग में। उम्मीद है थाम सारे ठीक ठाक होगे। तो भाई, रोज को रूटीन, मैं मेरो तैयार हो गई स्कूल खातर। और आज मेरी मम्मी जी मैं बाजम बाजम में। राम राम भाई सारा ने। मैं बना दी भी खेत की लेबर की चाय और मेहत का पापा आने लग रहे हैं और गली में पकड़ा के आनी पड़ेगी मन्ने भाज के ने। तो इब चाय बना दी, 10 जना है। और इब मैं तेरे पापा ने पकड़ा दिया। ठीक है, पकड़ाया। हैं? तो देखते हैं आपके पापा आ गए या नहीं आए, दिखावा। दिखाई दे हम। आज ले जा। तो भाई चलो देखा, ओ देखो आगे भाई पापो, देख सको यो आगे पापो चलावे और पीछे लेबर बैठे है। लिया ही चा। ले भाई, चाय पकड़ा। मैं काढ ली भैंस को दूध, गोबर गाबर गेर आई, नीरा चारी दी कर। अब मेहत को टिफिन है, वो उनके साथ में पहुँचाना है। तो मैं काढ लूँ दूध। और मेरी बेटी की बोतल बातल है, वह भर दिया। और तो के है, वो तो बाद में 4 दिन को रूटीन बना रही है, सागे सागे दिखाई जावांगा। आगे आगे। ये डायलॉग जमा बढ़िया है। और के? तो मम्मी, अब तू दूध काढ ले और मैं मेरी थोड़ी मोटी और तैयारी कर ली और फिर स्कूल चली जाऊँ। क्यों? 5 मिनट रही है तेरी, ले। 6:25 हो रहे हैं। चलो। या देखो भाई, बरमीत कर ली तैयारी और बरमीत की अब रही स्कर्ट सिलवाई थी। तो पहला थी बरमीत की स्कर्ट ने, वा पिछली साल सिलवाई थी, वा भी इतनी नीची थी ना, जल्दी ऊंची होगी, क्या तो होगी। और अब की बार कुछ ज्यादा ही नीची सिल दी भाई, तड़का आ जाते हैं पैर जेगी। और कल मैं इसने थोड़ी सी करनी पड़ेगी भी, दिक्कत आओ बच्चा की इतनी नीची में तो। तो या कुछ ज्यादा ही लॉन्ग बना दी। या देखो, तो या बरमीत की स्कर्ट है। या कल तो सैटरडे है, सैटरडे तो दूसरी ड्रेस लागेगी, हाउस ड्रेस। और फिर इसको मैं मंडे तक ठीक कर दूंगी और फिर मेरा बेटा पहन के जाएगा अच्छे से। ऐसे ही है क्या? अब इसको दिक्कत आती है, बोलती है, "मम्मी, सीढ़ियों पर चढ़ती हूँ तो ऊंची उठा के चढ़नी पड़ती है।" ऐसे है क्या? ये कल भी पहन के गई थी भाई, तो आज भी पहन रखी है, तो मैं इसको आज तो पहन जाए, फिर अब की बार इसको ठीक करके ही पहनाऊंगी। बे भाई, इयों करके इयां चढ़नी पड़े ना तो बस कोई या बेरो कितनी ऊंची है, थोड़ी ऊंची करिए, ऊंची करिए थोड़ी सी इसने, यही इतनी होनी थी। या कम तो कम भी 4-5 आंगल कट के ऊंची होगी। ठीक, कह तो या स्कूल में पहुंचानी पड़ेगी ना, या मन्ने काट के करनी पड़ेगी। काटिए तो ना, अगली साल काम आजी। तो क्या करूं? देख, इतना लोभ, छोटी सी छोरी की इतना लोभ भाई हुआ, काटिए तो ना, अगली साल काम आ जाएगी। तो इसने फोल्ड कर दी भी फिर, यही फोल्ड करे पाछे बेटा, खणी फोल्ड करे पाछे नीचे है नी, या चीज है नी, या गुद्दड़ सी हो जाए फिर नहीं हो। या फिर दो आंगल मुड़ सके है और घणी मोड़ांगा तो या जमा गुद्दड़ सी हो जाएगी, काटनी तो पड़ेगी या। देखते हैं भी, कमेंट में बताना, फिर इसकी काटा पीटी करेंगे, क्या करें इसका। ठीक। लो भाई, कर ली बच्चा के टिफिन की तैयारी और उन ही उठाऊंगी दोनों जनिया ने। पहला बना दी मैं सब्जी, या काटी है मैं आलू की सब्जी। तो भाई सब्जी तो रात वाली भी बच रही है, फिर रात वाली सब्जी बच्चा ने स्कूल में यो कोनी घाल सका कि बच्चा की सब्जी टिफिन में खराब हो जाए, तो ताज़ा ही बना के घाल्या करा भाई, गर्मी बहुत ज़्यादा है। और सर्दी होवे तो सर्दी में तो आप रात की सब्जी घाल दें हाँ, और ये रात की सब्जी बच्चा के सेहत के लिए बहुत खतरनाक है भाई, तो बच्चा खातर खराब हो जाए भाई। इस वजह ते मैं रात की सब्जी कोनी घाल्या करूँ, घरां तो खा लिया हाँ, क्योंकि घरां तो लासी, दूध, दही किमी भी ले लिया, स्कूल में बच्चा ने ना लासी अलाउड ना दूध दही अलाउड, तो बच्चा का हो जाए मुश्किल। इस वजह ते ई बन के बना दी मैं सब्जी। इस छोटा कुकर में एक सीटी में सब्जी बन जाएगी और ये फटाफट सब्जी बना के ना और मन्नू सोनी दोनों को उठा दें और फिर उनको तैयार कर दें। तो लियो भाई, सोनी मन्नू तैयार होगी, उनको खानो गयो बन। तो देखो भाई, सब्जी बना दी सुक्की और ये रही रोटी, इब कर दी उनको टिफिन पैक। ले सोनी, राम राम कर दे बेटा। हाँ जी, सारा। सोनी की राम राम ले लो भाई, और मैं ही बना दूँ, उनको टिफिन पैक कर दूँ और फिर उन्हें स्कूल में चढ़ा दे। राम राम कर दे बेटी। राम राम भी सारा। मन्नू की भी राम राम ले लो, कि लफीफा मन्नू का डालूंगी भाई। लो भाई, सोनी हो गई रेडी और यो टिफिन ले लियो बरमीत को। बरमीत को। और इन वा माँ लाग रही भाई कढ़ावनी, बर्तन और मांजन, फिर राम राम करावांगा माँ की। और या होगी मन्नू रेडी। बाय बाय कर दे मन्नू। आज मन्नू स्पेशल पिटाई होगी भाई। होमवर्क कोनी करे स्कूल में तै आके, तो आज मन्नू की होगी छिताई। ठीक है? पार्टी गई स्कूल में और सवेरे तो पी ली थी दो बारी चा, फिर वो चा में रंगत कोनी आई भाई। इब रंगत आली चा पी के ने और फिर काम लगांगा। मम्मी पीवेगी या पहली चा, मम्मी पी कोनी थी भाई। और ल्यो भाई, मम्मी कर देगी राम राम। राम राम भाई, सारे बहन भाइयां ने। मम्मी की ले लो राम राम भाई, और फिर मम्मी नहावेगी, नहाओगा ना आज? और? इब नहावेगी भाई, चा पी ले और फिर ठंडा ठंडा नहा लेगी तो नहा लेगी, ना नहायो कोनी जावे। हाँ, वो ही बैठी है। हाँ, फिर गर्मी हो जाए भाई, गर्मी में नहायो कोनी जावे। और भारा शरीर रह गयो, खटोलो बनवा के स्पेशल नहाण खातर, तो खटोलो दिखाऊंगी तमने, वो खटोलो पे बैठ के फिर नहाया करे, क्योंकि रीढ़ आली हड्डी को ऑपरेशन होएड़ो है ना, तो नीचे पे बैठ्यो कोनी जावे, तो ऊंचो पीढ़ो राखे जद बैठा उड़े, और खटोलो राखे जद पाटड़ी पे बैठ के कोनी नहाया जावे, तो खटोले पे बैठ के नहावे, कोई यहाँ लेटा, कोई यहाँ नहावे, तो घणी देर बैठ्यो कोनी रहे। जब भाई रीढ़ आली हड्डी का ऑपरेशन को थमने बेरो है कितनी दिक्कत हो जाए। तो इब पी ला चा, या री म्हारे माँ बेटियां की चा, मम्मी की गिलास में, मेरी कप में, क्यों कई देर में पीवेगी आराम आराम ते तो ठंडी हो जा, कप में पी कोनी जा और कटोरी में ठंडी हो जा। यो ही बात है ना मम्मी? हाँ बेटा, यही बात। यही बात है भाई। तो इब चा पी ल्या और फिर आगे कार्रवाई पे जुट जावां। और फिर काम कर लेंगे। फटाफट। और यो के ले रहा हो? ये बादाम सै बेटी। यो ले रही भाई मम्मी मटको, तो मट्टी वाला में भे करो यो। तो मट्टी का ही है। मन्ने तो को लागे नहीं, यो भी मटका कुल्फी वाला मटको है। एम बादाम भे राखे हैं, डिटोए था। एम बादाम भे राखे हैं भाई। ठीक सै, थम भी खा ल्यो भाई बादाम ल्यो। फिर थमने दूध लेणो तो चा के में लेवो, थोड़ा सो दूध ले ल्यो। ले भाई। बादाम भाई हैं, उनका अच्छे रवा है, अच्छे रवा है, अच्छे रवा, ताकत होती तो दवाई भाई, बीमार आदमी कोई भी हो, दवाई देवा, उन जगह दवाइयाँ पे जे थोड़ी बहुत खुराक खा ले, तो डॉक्टर ने देण तै अच्छो शरीर में गेर ले, वो सही है भाई। कोई भी हो, चाहे डॉक्टर का भी 5-7 हजार महीने का दवाइयाँ का देवा है ना, हम तो 1000-2 हजार को महीने को खा ले, तो उम सोरा ही रहे शरीर में। तड़के ने खून चढ़ाणो, दाखिल करना पड़ जाए, सारा पूरा हो जाए। मम्मी नहाण लग गई और मैं इन्हें लगा दी कपड़ा की मशीन। साथ साथ में कुर्ता धो ल्यांगा, छेती छेती बारी पोचो कर ल्यूँ और इतने मम्मी नहा लेगी, फिर रोटी बना ल्यांगा म्हारी। इतने मैं बारी पोचो कर दी भी, कपड़ा तो सारा कोन धुपै, 2-3 दिन का कट्ठा हो रहा है, तो इब धो के न और सवेरे सवेरे मशीन लगा लिया करूँ भाई बखत तै। आज सवेरे सवेरे कोन लगाण पाई, क्योंकि गुरमीत का पापा खेत में जा रहा था, तो भैंस्यां को भी हो गयो और बच्चा को भी स्कूल को काम हो गयो। तो शाम ने फिर जी कोन करे भाई, 6 बजे तै पहला लिकड़ने, फिर बाद में टाइम कोन रहे, फिर आधी रात तक फिर आया तो अच्छो तो मैं इब धो लूँगी छेती छेती। और या देखो भाई मूसी, चुहिया बड़ रही भाई, चुहिया। या देखो चुहिया फंस गई जेल में। या देखो बहुत चुहिया हो रही है भाई, तो मैं ये पिंजरा धर दिया करूँ, यूँ पकड़ लिया करूँ। या देखो इब इसने जेल तै बाहर काढ के आऊँगी, छोड़ के आऊँगी भाई इसने। या देख सको, या देखो क्यूकर फिरे है बाहर लिकड़न खातर चुहिया। देखो चुहिया, देखो चुहिया, ये देखो भाई, ये देखो, ये यूं ही कपड़ा का कतर दे हैं भाई, किन्ने भी बड़ जाओ, ये सारों की में कतर के धर दे हैं। इब सीजन आ रहे हो को चुहिया होवे है तो जण का भी चुहिया हो, न्यू धर दिया करो। मूसा मासा की दवाई धर दिया मरण आली, तो कड़े कूण काण में मर ज्या, तो फिर बांस आवे, कड़े टोंदा फिरां, जड़े संदूक संदूक हो, इस तरह चीज हटाण कोन पावां, इसी जगह मर ज्या, तो मैं तो दवाई दुई तो धरूँ कोनी, मैं तो यो धरया करूँ पिंजरो, अणको जेल। सोनी कहती, "मम्मी, मूसी आज जेल में फंस रही है।" बोले, "इब काढ के आवांगा इसने जेल में तै।" तो लो भी, टाइम हो रहा है 10:30 और इब रोटी पानी कर लिया। हम दो माँ बेटी रह रही हैं रोटी खाए बिना, तो इब रोटी बना ली। मैं आटो सवेरे लगा के छोड़ दियो थो, ऊकी रोटी बना लूँगी। गुरमीत का पापा रोटी खा के चला गया खेत में, और ऊं टेम टेम को लाग्यो तो हमने मिलाऊँ आटो, और इन्ने लगा रखी मैं कपड़ा की मशीन, छेती कपड़ा धुप जाएगा और सारो काम बन गयो। रोटी खानी है, छेती कपड़ा धोना है, बैल गल के धोई जावांगा। तो मम्मी आड़ा अपने नहा ली। ये देखो भाई, मम्मी ली नहा, आज मम्मी होगी टनाटन। नहाया ही भाई मैं तो। हाँ, आज मम्मी ली नहा और एक सा पहन लिया कुर्ता, आज लागे है जमा सही। सही। तो इसी रहा कर भाई मम्मी। और इब मैं बना ली भाई रोटी, और मैं बना ली भाई दो तीन क्लिप। तो वह कई बार शॉर्ट कोनी आ जाया करे छोटी वाली साइज, वो आ जाए। हरी मैं होगी परेशान बनांदी बनांदी, या लास्ट क्लिप बनाऊंगी, या ऐसे ही बन गई तो ठीक है ना, थमने आज की रोटी कोन दिखाऊं भाई। तो आड़े देख लियो, आड़े धर दियो मैं तो, और आड़े आटो गूंदेड़ो पड़े है अपनो, और या रात आली सब्जी जो कि हमें खावां कोनी, और या है दिन आली, यो है नींबू का अचार, मीठा नींबू का अचार। तो यो खावांगा भाई, क्योंकि हमने कोनी सब्जी सब्जी की लोड़ होवे। लुगाई पताई कोई भी हो, आपकी रोटी है ना, आपके बिना सब्जी खा सके हैं, दलियो बना के खा लेंगे। ये रोटी भी आदमी के खातर बने है, आदमी और बच्चा ने खावे, और लुगाई तो दलियो खा ले और रोटी बनाने की हरकत में। तो भाई सब्जी तो हर एक लुगाई है, वा यूं ही सोचे कि मैं चटनी कर लूँ, कोई लुगाई राजी कोनी सब्जी बना के। तो ये बना ले रोटी और फिर मिलांगा बाद में। लो भाई, सोनी और मन्नू आ गई स्कूल से और आते ही क्या करने लगी? खाम। कौन लेके आई है? कोई आई थी वे? हैं? एक आंटी आई थी भाई, अण ते मिलण ने, तो अण खातर चीज ले आई। इनकी आंटी आई थी, मेरी तो दीदी थी, इनकी आंटी थी। देखो, ये है ना बेटा, वो इनके लिए चॉकलेट और क्या लेके आए? फ्रूटी, फ्रूटी लेके आए। इनकी तो मौज है। इसकी नाली उसके अंदर होगी, देखूंगी मैं, उसके अंदर होगी, डाल के दूंगी। और इन्ने बरमित का पापा आ गया भाई खेत में तै, और ये आंदा आपको ठंडो और भुजिया खुद ले आए हैं, देख लो। हैं? खा लो भाई भुजिया। और खेत अब मैं देख जमींदार को इसो हाल हो जे भाई। सांस क्यों, के बात होगी ना ने भाई? जमींदारों को नो बहुत वो हो जे, जमींदार आदमी ने बेरा कितनों के वो करे, मुश्किल हो जे इसी गर्मी का में जुट रहे हैं। फिर अच्छी बात है भाई, आप आपको काम संभाल रखे दो, इन्होंने अपना यो ओहदा संभाल रखा है, ठीक है। और भाई एक बात और थामने बताऊं मैं, आज मैं कपड़ा धोण लग रही थी और इब कोई मिलण आ गया था जो लेट भी हो गया, तो कोई बात कोनी भाई, इब धो ल्यांगा, इब ना धोपेंगा तो शाम ने धो ल्यांगा। और सारा कपड़ा आज मैंने यूं निचोड़ निचोड़ के हाथ ते वो करना पड़ेगा भाई, निचोड़ निचोड़ सुखाना पड़ेगा, क्योंकि आज जो ड्रायर है अपनो मशीन को, वो ड्रायर जवाब दे गयो है आज। ड्रायर चाल्यो कोनी, ड्रायर चाल्यो कोनी, तो इस मौसम में कपड़ा सूखना भी औखा हो जे है। तो बूंद बांद ना हो, इतना के सूख यार कपड़ा हो रहा है आज घणा, जो कि तणिया पर तावला सा आवे कोनी, इतना ही कपड़ा और है भाई। तो इतना ये सूख जाएगा और धुप जाएगा, तो दिक्कत आगी, दिखावांगा तड़का मिस्त्री ने मशीन। और अभी कर लेते हैं बच्चों की कपड़े चेंज, यूनिफॉर्म चेंज कर देते हैं। चलो मन्नू, आपकी यूनिफॉर्म चेंज करें। ये देखो कैसे भूतनी जैसी हो रखी है। ठीक नहीं हूँ, ये बनाऊंगी भाई, क्योंकि कपड़ा बहुत हो गया था। ये धोया, 2-3 दिन का इकट्ठा करके मुश्किल हो जाए काम की भी, ड्रायर कोन चाले तो मुश्किल हो गयो। और ये देखो क्यूकर बैठी, क्या बैठी कर रही मैं, भीतर चलो दोनों की दोनों, क्यों? ये देखो भाई, और मैं चढ़ा रखी चा, बरमीत को पापा चा लेण आ रहे हो भाई, तो किमी तो चा या बनन लाग रही, और कुछ एक मैंने या डोली में डाल दी। तो यो लिया भाई, सुबह कम रह गई थी 10 जना की चा, तो कम ना रहने दिए, थोड़ी सी चोखी घाल दिए। तो भैया 3 किलो की डोली है, या भर के निकालूंगी बे, या बनन लाग रही है, या घाल दूँ, फिर बरमीत का पापा ले जाएंगे और फिर मैं नहाऊंगी भी, बहुत दुखी हो रही हूँ गर्मी में। नहा के थोड़ी सी देर आराम करूँगी, क्योंकि 3 बज रहे हैं, कितना टाइम है, घंटा का आराम करके फिर बर्तन बर्तन पड़े हैं, कोई डांगर ढोर को काम हो जाएगो। क्यों? ये देखो भाई, जमींदार साहब कैसे लेटे हुए हैं। बेचारो आवे है, सोटो बाजे, थोड़ो पंखा तले चाले जे है, भाजे है। ये के? तो भाई धन्ना में यो काम होवे है। तो ये आज को है के? आज लगाई हो जाएगी भी धन्ना में। और ये थोड़ी सी पेट पूजा करते फिर भाजे। मैं बोली, "पंखा तले बैठ जाओ।" बोले, "मैं तो ठंड लग गया पंखा तले।" ठंड के भी लग गया मुँह। फिर पसीनो आवे। जमींदार आदमी को कोई नहाना धोना की बात कोनी भाई। नहाना धोना के आपको, काम तो काम ही हुआ है, काम तो सामना ही पड़ा है भाई, जो काम करा हूँ तो चलना ही पड़ा है। भैया मन्नू देख क्यूकर करे मुन्ने, क्यों बैठी है ना, चल। तो भाई टाइम हो रहा है 5 बज गया और ई बना ली 5 बजे आली चा। चा। ये पी लो भाई चा। तू ही बन गए। या देखो भाई, क्यूकर हो रही है। 5 बजे चा बना ली भाई, या चा पी के ने, और डांगर डूंगर नीरूंगे, तो फिर तो पापा का मेरा या धान लगवाण लग रहे हैं, तो वह लेट हो जाएगा भाई। तो नीरा चारी करके ने दूध दाध काढ लेंगे, अपनो का बाहर को काम भी चालू हो जाएगो। और यूं तो इनकी बिनती देखो। इनकी बिनती हो तो किसे चल दो ना चल। यो वो सोनो खजानो आवे नहीं, उसमें तो लिकड़ी है भाई साहब। ए, खाना खजानो हो वो। हाँ, खाना खजानो, सोनो खजानो जो भी है। हाँ। देखो यार। और बाहर मौसम दिखा के, आप मौसम बहुत तेज घुट रहा है भाई। गरड़, गरड़ करे, बहुत ज्यादा। देखो भाई साहब, के बढ़िया मौसम हो रह्यो है, जमा गरड़, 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 गरड़। अर उड़ै नी, मेरी मम्मी लगा राखी है मशीन। उड़ै मेरी मम्मी मशीन लगा राखी है, देख सको। और मौसम देखो, ये मम्मी का या टेंशन रही, जद लग मौसम बढ़िया कोनी हो जावे नी, कपड़ा कुकर सूखी। हाँ मम्मी, तब मशीन लगा दी और मौसम हो रह्यो है सो कपड़ा को सारा कपड़ा धो लिया। अच्छा। अरे थारी ड्रेस थी नी की, जो थम स्कूल में ताके काढ़ी थी, जो मशीन उड़ै पड़ी थी, टप टाप पड़्या था, टूंटी आ गई। फिर मेरा यूं लोभ हो गया, एक जोड़ी मेरा था, एक जोड़ी तेरे पापा काढ़ के, तो थारी ड्रेस में धोए दे ना, फिर 2 दिन कोन धोणा पड़ेगा लगता ही। अच्छा। जो लगा दिया और तो कपड़ा सूख गया। ये देख तेरी माँ सामट दिया कितना तो। देखो भाई, ये सारा समट दिया और थोड़ा बहुत मम्मी धर भी आई होगी। थोड़ा बहुत भी तेरे पापा तो सारे धरे, मैं ये तो थरथरा है। समट दिया माँ? समट दिया बेटी। अरे भाई, मेरी माँ ने थोड़ी ज्यादा चा पीने की आदत है, तो मेरी माँ ने यहाँ गिलास में पीवे। ज्यादा क्यों कहते, तेरी माँ गिलास में पीवे, वही ठंडी हो जाए, मेरी माँ तो पी कोन जा, कप में तेरी माँ तो पी कोन जा। आदत छोड़ दी तेरी माँ। कटोरी में तेरी माँ की ठंडी हो जाए, गिलास में आदत ही पड़ गई, आदत पड़ गई तो पीवेगी भी गिलास में। अच्छा। हाँ, ये गिलास में ऐसा स्वाद लगा ही कोनी, क्यों आज कटोरी में ठंडी हो जाए। और ये फिर पैसा लेना कोनी ना, होमवर्क दियो आज मैं करा टेम ते, और ये भी अच्छे हैं, क्यूकर देख, क्यूकर हो रही है। उन्हें दिखावे, देख क्यूकर करे हैं। पढ़ जाएगी मन्नू। तो भाई, ये मामे ने टाबरां ने संभाल लिया। ये मामे ने टाबरां ने संभाल लिया ना, तो ये किमे ना किमे लगाए बैठी फिर। अरे मैं भाई, मौसम हो रह्यो खराब, मैं बिटोड़ो ढक के आऊंगी कागज से, नहीं तो भीज जा कोनी तो चौमासा में जो बिटोड़ी बाळ्या करा ना, चौमासो लाग जाया करे, वा बिटोड़ी फिर खोलनी चाहिए बोल रहो है। अरे खोलनी पड़ेगी घर, 2-3 दिन का एक गोसा रहे हैं, तो तावड़ी चा पी के ढकाऊंगी, ढकाऊंगी, आज तो पक्को आओ आएगी हो। हाँ, फिर जा ढक्या। चा तो पी लूं भाई, चा तो पी के जानी पड़ेगी अब तो। हाँ, हाँ, पी ले, पी ले। तो भाई, टाइम हो रह्यो 5:30 या 6 बज गया होगा। हाँ, 6 बज रहे हैं, 6:30 हो रहे हैं भाई। और इब लियावां अपने नलका को पानी, परमीत को पापा ले आ गया था, हमने बेरो है पानी, आज लेट हो जाएगा तो वो तो पहला आप ले आवां, क्योंकि उनने लेबर ने छोड़ छाड़ के वो तो काले उमार हो गई थी। तो एक टोकनी पानी लियावां, सारी रात सर जाएगो, फिर सवेरे परमीत का पापा ले आवेगा। तो इब मैं और परमीत जावां हाँ पानी ले आवे ना, परमीत ने ले जाऊँ मैं सेती। आने के बाद दिखावांगा हमारो पानी। हाँ। हाँ। तो भाई चलो, इब मामे लियावां पानी। बाकी पानी तो थमे भी पींदा होगा, थारे घर को भी खत्म हो जांदा होगा, थारे घर तो लाग रह्यो होगा आरो, लेकिन मामे तो देसी पानी पीवां। तो ये मामे पानी लियावां फिर। देसी नल को पानी लियावां, चाल फिर। चलो। तो भाई मेरी मम्मी ले आई पानी टोकनी में। ले भाई, लिया है आज को तो। हाथ ना दे दिए। बिल्कुल शुद्ध साफ पानी। शुद्ध साफ पानी। रोज लागे है भाई, आज पानी खातर तो इतनी दूर तक कौन गया है, रोज लागे। पानी तो। 2 किला पड़ता, वो 2 किला पड़े तो ले आया भाई। अच्छा। डाल दिया घड़े में। ओह। साह चढ़ गयो। फिर एक कप पिया चा और फिर भैंसां नुहानी और पानी पियानो, दूध मैं काढ़ के गई थी। अच्छा। ठीक है, ये दुखन लग गया। टोकनी है 1.5 घड़े की, देख कत्ती मोटी टोकनी है, कत्ती मोटी टोकनी पानी की लाई। देखो भाई। देख लो भाई, पूरी बड़ी टोकनी है, 1.5 घड़े की टोकनी है। 1.5 घड़े की। हाँ, हाँ। अरे भाई साहब, इब मम्मी पानी ले आई तो इब मैं जाऊंगी के लेण, सब्जी लेण जाऊं के? देओ भाई पीसा। लो भाई, टाइम हो रह्यो है 7 बज गया और मैं बनाने लगी आम पन्ना। परमीत को पापा आने वाला है, उनका फोन आ गयो भाई, आम पन्नो बना दिएगा तू। मन्ने लागा गर्मी, मैं पीऊंगो ठंडो ठंडो आम पन्ना। ग्राइंड होने लग रहे हैं, ग्राइंड होने लग रहे हो, फिर दिखाऊंगी थमने बने के बाद में। ल्यो भाई, बना लियो मैं आम पन्नो। यो देखो, यो बना लियो भर के ने, और सारा पी ल्यांगा मस्त मस्त आम पन्ना। ठंडो ठंडो है भाई। परमीत के पापा आ गए हैं, परमीत के पापा को देंगे आम पन्ना। तो ये देखो, परमीत के पापा भी हैंड वॉश करने लाग रहे हैं फटाफट। नहा के दिखाणो के, जमींदार आदमी तो क्यूकर दिखा दो। हाँ, हाँ। तो भाई मम्मी ने भी दे दिया आम पन्ना। ले मम्मी, ले लो, पियो। ठंडो तो कोन करके लाई मैं, आवाज कर दे कम है, घणो बनायो है, घणो बना रखे हो, पी लो। ले आ जाओ, ये देखो क्यूकर पड़ी है, आ जाओ, थमने भी दो। भीख ना मांगा भाई, मैं तो नहीं दे दूंगी। आ जाओ, आम पन्ना देऊं। ठीक बन रही हो किम्मी? स्वाद बन रहा है बेटी। हाँ, हाँ, रंगत आ जाए भैया, रंगत आ जाएगी भाई, पी ला ठंडो ठंडो। आ जाओ भाई, मैं भीतर कड़। तो भाई, मैं प्या दूं, मैं क्या ना, पाणी नवा दूं और पाणी प्या दूं, क्योंकि फिर मेरे का पापा लिया नहा नहाया, इतना मन्ने आंगणे आंगण में फिरनो पड़्यो, कदे तौलियो मांगे, कदे कुर्ता मांगे यार। ये फिर मेरे का पापा नहा लिया, ये के क्या हो? बन छोड़ गया। इब लेबर छोड़ के आओ भाई। काम बन गया अपना। हाँ, हाँ, काम बन गया, दान दिखाया हाथ कोनी। तो तड़के दिखा दिया। फिर नहीं दिखाऊंगा, एक तो लगांदा दिखावा रे। भाई मैं कहे था नहीं, बोले तने कुण छोड़ के तू फोन पकड़ ली, मैं लगा लियो। के दान? एक तो भाई लेबर लगांदी हो आ रे। हैं? तो ये छोड़ के आ तेरे पापो। आ, मैं प्या दूं पाणी। और ये फोन आन लाग रहा है। छोड़ो, ठीक है। पापो नहाओ नी, जिद को फोन पे फोन, फोन पे फोन, फोन पे फोन है। भाई दिक्कत लग रहा है तो भाई यूं कहे हैं, भाई हमने छोड़ दिया था, खेत में बैठे हैं। अच्छा। आज तेरे पापो आ गए थे, क्योंकि है नी धाना में धान लगाए बाद वो दवाई पड़े है। और वो दवाई के न्यू तो खाज मार दिया, जो तेरे पापो पहला नहाना आ गयो। अच्छा। एक बार दवाई गिर के आए तो इब नहा लियो तो जी छोड़ आओ। छोड़ आओ फिर पापा। हाँ। छोड़ के आओ फिर तेरे पापा। तू अपने डांगरां ने पानी पिया ले और पापा थामे छोड़ आओ। ये लो भाई, बरमीत कराड़ है, रोपिंग के? तो रोपिंग है? स्किपिंग। स्किपिंग है, स्पीकिंग है, के है? हाँ, तो रस्सी कूदनो कहा करता भाई। तो बरमीत कूदा है रस्सी आड़ा फटाफट। क्यों? क्योंकि काल म्हारे स्कूल में कंपटीशन है। स्कूल में कंपटीशन है, मन्ने को लागा भी आज जीत सके। क्यों? क्योंकि इतनी मोटी तो रस्सी कूदनो शान बात है। अच्छा। और कंपटीशन है, आज रस्सी ठाई है, क्यों तू डेली करा रे? सोनी, आपका क्या है स्कूल में कल? मेरा परिचय। इधर मुंह कर। मेरा परिचय। आपका किस चीज का कंपटीशन है कल? मेरा परिचय। मेरा परिचय सुनाओ फिर। स्टार्ट कर। नमस्कार दोस्तों, मेरा नाम नवनीत है। मेरे पिताजी का नाम श्रीमान कमल है। मेरे माता जी का नाम श्रीमती प्रियंका है। मैं केजी 2 लिली में पढ़ती हूँ। मैं लिली पब्लिक स्कूल में पढ़ती हूँ। धन्यवाद। Very good. मेरे बेटे को भाई पांच लाइन बोलनी है और मन्नू ने बोलनी है 12 लाइन। तो देखो भी मन्नू बोलन पावे कोनी। थामने के लागे मन्नू बोल सके है? आ तू छिकली, सांस फूल गयो। कंपटीशन वाला तो लगातार 150, 150, 200, 200 रस्सी कूदे हैं। 1 मिनट ही कूदना है। बस, बस किसा कंपटीशन हो तो बेटा? 1 मिनट में जितने भी हुए नहीं, हाँ। उसके हिसाब से। तेरे तो सांस फूल गए, तू डेली करया करी। डेली यार, चप्पल ना, जूता पहरया कर, आसानी रवे है कूदण में, कि उतरो मोटापो भी झड़ जाएगो। कूदूंगा। हैं? मैं भी कूदूंगा। तू रहने दे, अभी छोटा है। मैं कूदूंगा। ठीक है ना? कूदूंगा। अभी आप डेली तो कूदना है। रस्सी। मैं भी कूदूंगा। देखो, एक तो मना आवे तो करण की कोई जरूरत नहीं। क्या दे? मैं भी कूदूंगा। आ गई। मैं भी कूदूंगा। तो भाई, टाइम हो रह्यो आज तो 9 बज गया। अरे भाई, टाइम हो रह्यो 9 बज गया और मेरी मम्मी बनाने लाग रही है खाना। तो चलो देखा खाना में के के बने हुआ, कुकर कुकर बने हुए। और 9 बज गया? और के? हम तो भाई टेम को बेरा कोन पट्टे हो। कोनी पट्टे होगा। टेम को नहीं कोन बेरा पट्टे हो। कि नहीं, बर्तन मांजने लगी मैं पहला। अच्छा। दो सिंका मांज रख्या, बारला पास। देखो भाई, ये दो सिंका मांजे है मम्मी, ये दोनों। इसमें लग गया होगा नहीं टाइम है। हाँ, पहले ही मांजने लगी, मैं सोचा रोटी खाए बाद में जाए। और मंजा को भाई गत हो जाए, इतना बर्तन देख के तो जाडो चढ़ जाए। जाडो? हाँ, तो मैं ये सोचे पहले ये बर्तन मांज दूँ, और भूख थी, तो तेरे पापा बोले, "आम पन्नो पीड़ हो, भूख कोनी।" तो भूख कोनी तो मैं आटो लगा के छोड़ दिए थो, और सब्जी बना दी थी, फिर मैं फट दे बर्तन साफ कराई। ये पहले रोटी खावांगा, पहले दो चार थाली होंगी, 10 बजे न सारो काम निबड़ जाएगो, फिर रोट सो जावांगा। ये बना लूँ मैं रोटी, और सब्जी बनाई है मैं तोरी की, ये तोरी की सब्जी। थोड़ी बनाई आज तो। कुण खावे, इतनी बाफर रहोगी। हम तो हाथ ही कोनी अड़ाओ। हाँ, तो मैं तो पापड़ तेरी माँ, और मन तो अपनी सी भूख ही कोनी। देर में शाम में आजकल भाई भूख लागे, कि गर्मी ज्यादा है ना, तो भूख लागे। तो इब सारे खा लो फटाफट। रोटी। तो भाई, म्हामे तो खा लिया रोटी और थामे भी खा लियो रोटी। तो भाई, टाइम हो रह्यो है 9:30 और ईब कर द्यां व्लॉग एंड, क्योंकि बच्चा पार्टी दोनों गई सो और अणा बाप बेटियां रोटी खा ली, मैं माँ खा ली, मैं रह रही हूँ भाई। मैं बोली पहला व्लॉग एंड कर दो, इसी भूख कोनी के बेरो खाऊंगी कि ना खाऊं, एक रोटड़ी खावां और काम अपनो सारो कंप्लीट है। तो सारा थक रहे हैं भाई, पूरा दिन खेत में परमीत को पापा काम करे थो, अब परमीत पूरा दिन स्कूल में तो आई, आके भी बहुत काम करियो, या जमाए थक रही है। तो ये सो जा तो सवेरे पहली भाई 5 बजे की, 5:30 की उठोड़ी है, तो टाइम तो सोड़ा सुबह जल्दी उठ जाएगा। तो ईब ये लो भाई, परमीत और परमीत के पापा करेंगे व्लॉग एंड। तो भाई, आज के व्लॉग में इतना ही। अगर थाने ये व्लॉग पसंद आया हो तो इस व्लॉग ने लाइक कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कोनी कर राखे हो तो सब्सक्राइब कर दियो। बाकी मन में कोई सवाल जवाब है तो कमेंट कर दियो। मिलांगे एक और नए व्लॉग के। अरे, शेयर करना भूल गए। हाँ। शेयर कर दियो, मैं भी भूल गई थी। नींद चढ़ी थी तो। अरे एक भाई एसी में तो लिकड़ के आई नहीं या, जहाँ को पसीनो आण लाग रह्यो बहुत भयंकर, थोड़ो बहुत पसीनो आण दिया करे। तो जी दुख पाण लाग रह्यो है तो जल्दी से व्लॉग एंड करके भीतर भाजेगी भाई। मिलांगे एक और नए व्लॉग के साथ। इतना अपने और अपने परिवार को रखियो ध्यान। म्हारी तरफ ते थान सारा ने प्यार भरी राम राम भाई।